अनीश। हाँ भैया। तू तो जानते बारा कि परसों दादाजी के पुण्यतिथि बावे। हाँ तनी पुरोहित जी से जाके कहा कि परसों द्वार पर भेंट कर लस। ठीक बा भैया, जाता नहीं। ओम जय कुल देवता, ओम जय कुल देवता, आ जल्दी से कौनो जजमान के भेजाव, न तो कैसे चली हमारा घर के खर्चा। ओम जय कुल देवता। प्रणाम है बाबा। आयुष्मान भव जजमान, खुश रह। ए चुरकुटवा, तोरा आगे कुर्सी ले आओ रे जजमान के बैठेला। नहीं बाबा। ठीक बा, बैठा जजमान। हाँ बाबा बैठा तानी। हाँ जजमान बोला, कौना प्रयोजन से अइला हमरा लगे? हम भैया भेजलावन बाबा, कहलावन कि हमारे दादाजी के पुण्यतिथि बा परसों। अच्छा। तो वे कहलन कि जाओ तनी बाबा जी के बुलाओ जाओ द्वार पर। अच्छा तो चल रहुआ का सामान लगी तनी बता देम। ठीक बा जजमान, चलो आ हम सुबह आके भेंट कर लेब आ सब कुछ बता देब। ठीक बा बाबा, चल तनी तब। ठीक बा, प्रणाम करतनी जी। आनंद रह, ऐसे ही लगा रह। हाँ बाबू आ गया पंडित जी लगे से। हाँ भैया आ गनी। बैठ। पंडित जी क्या कहनी है? पंडित जी कहनी है कि काल आके भेंट करेम। अच्छा, भेंट भइला पंडित जी से? हाँ भेंट भइला। तो कल आएम न पंडित जी सुबह? हाँ काल सुबह पंडित जी आएम। चलो ठीक बा, तो आवे दो काल पंडित जी के। ठीक बा भैया। ठीक। तनी जजमान की हाँ बुला के गइल बारे, लागत आ कि कुछ एकरा की हाँ मोटा माल भेटाई। हाँ जजमान। आ गइले। हाँ, गोर लगिन बाबा। गोर लगिन आयुष्मान बाबा। जिया जिया बाबू जिया। बैठी बाबा। ठीक बा, हम बैठत हन। बबुआ बाबा खातिर एक कप चाय लिया हो। ठीक बा भैया, जाते हैं। बैठा जजमान। हाँ बाबा। और सब ठीक बानू? सब ठीक बा बाबा। अच्छा अच्छा, घर परिवार सब सब बढ़िया बाबा। बाहर भीतर सब? हाँ, बड़का भैया गइल बरन बाहर। अच्छा अच्छा। हाँ बाबा जी चाय पी ली। अच्छा ठीक बा, तनी चाय पी। लो जजमान। अच्छा जजमान, हाँ तो बाबा। तनी हमरा के बतैतो कि चाहवा जौन पील हो दूधवा हर के हो कि केहू के यहाँ से किन के मंगावेला? ना बाबा, गाय रखल बावे। अच्छा। घरे के गाय है। अच्छा जजमान, तो हम कहतनी कि तहरा दादाजी के पुण्यतिथि बा, हाँ बाबा। तो गैया दान कर देता। अच्छा। जैसे कि तहार दादाजी थोड़ा दुबला पतला हो गई बारे, तो हम पियती तो उनको मिलित। कैसे कि गाय दान सबसे उत्तम दान होला। हाँ तो बाबा दान हो जाइए, में कौन भारी बात बावे गाय होए। ठीक बा। तो एक काम करी, रुआ सब सामान के तैयारी करी, हम कल सुबह आ जाए हम सब। ठीक बा बाबा। हाँ काल बारको भैया आइए जाइए। ठीक बा, ठीक तो काले सब तैयारी हो जाए। ठीक। ठीक बा बाबा। तो हम चलते। ठीक बा, तैयारी करके रखो, आ कल हम सुबह ही आ जाते। ठीक बाबा। ठीक बा। ठीक। गोर लगे नहीं बाबा। आयुष्मान भव, जी जी, आनंद रह। बबुआ भैया गलन, भैया गलन। प्रणाम भैया। भैया प्रणाम। बैठा भैया। हाँ का भइल है सब? पुरोहित जी से गए रहनी लो। हाँ भैया, गौर रहनी से अनुपुरोहित जी लगे। हाँ का आज आवे मुहा के कहने की आज आवे हम। अच्छा अच्छा। हाँ। कब ले आए? आवते हो के हम। बेगवा बबुआ रख दो। जा। पुरोहित जी आइए कोई नहीं आगे। गोर लगे नहीं आनंद बाबा। रह। जिया लोग, जिया लोग। तब जजमान सब तैयारी हो गई बनू? हाँ बाबा, सब तैयारी हो गइल बावे। ठीक भैया बा। गइल बनी, भैया से बतिया ले। कहतनी कि दान पुण्य करे के बारे में सब मालूम बनू? काहे ना कइल जाई? ठीक बा, तो दान पुण्य कइल जाओ। कहतनी कि गइयो दान कर देती। भैया। हाँ हाँ होई, काहे ना होई? तो ठीक बा, बैठ लो आ पुण्यतिथि के सब काम कइल जाओ दादाजी के रुआ। ठीक बा। हाँ, तो ठीक बा, ठीक बा। सब सामान तैयारी बा। ठीक बा। तो अच्छा पुरोहित जी, कहतनी जे अगर सब कुछ दान करतनी तो का हमरा दादाजी के सब मिल जाई? एकदम मिले जजमान। इ तो पुराण में लिखल बा, ग्रंथ में लिखल बा। खेत 2 कट्ठा अपना दादी के पुण्यतिथि पर दान कैले रहनी नु। हाँ कैले रहनी। हाँ, तो उ जे खातरी
अच्छा तो वही रुआ गैया दान कर देम तो हम पियम तो रुआ दादाजी के देह में लागी मोटा जी हैं। अच्छा अच्छा समझ गई नी। आज कुछ दान कर सकत नहीं, पंडित जी के दान करे के, पुरोहित जी के दान करे के कोनो चीज ना होला। सोना चांदी घर कुछ दान कर सकत नहीं जजमान। अच्छा ए भैया एगो बात जानता नी, का भइल बताओ। जब दादाजी के दर्दिया उठत रहे तब तीनों भाई मिल के दादाजी के चहलत रहनी सन। अच्छा आ अच्छा जो ना ओ से दर्द भागत रहे तो हाँ। एगो माई हाँ। मुड़ा रख ले बिया, हाँ। ओही से मार के दादाजी के दर्दिया भगावल जात रहे। हाँ भैया, अच्छा तो इहो बात रहल हाँ ना। हाँ इहो बात बा भैया। तो इहो करे के पड़ी नु। करही के हाँ, पड़ी करे के तबे नु दादाजी के दरदिया भागी। तो रोहित जी थोड़ा सा लेटी तने हमनी के तीनों भाई दबा दी से दई। अच्छा, ठीक हमारा बता। दादाजी का भी आराम मिल जाई। ठीक बा, रुकी तनी सोचत भी। बेटा अब तेजी से भागे के प्लान बनाही के पड़ी। ई साला जजमान बहुत चलहाक बुझाता रे। लगता कि पुनीतिथि के साथे तहार कोजियो करा दी है सब। ए जजमान रुको, थोड़ा हमरा लघु शंका बुझाता। लघु शंका का होला बाबा? अरे बच्चा लघु शंका नहीं जानो? ना पेशाब लगल बा, पेशाब। साफ लागल बा हाँ। तो की आई। ठीक बा, बैठ हम आवत तनी। मोबाइलियो ले ले जाई बाबा, रौरे मोबाइलिया ह। अरे बाप रे बाप। ए जजमान तू अपन अब क्रिया करम आ काथा पूजा दूसरा से करावत रही ना। हमारा गाय ना चाहिए, जान रही नु तो ढेर जजमान गाय भेट ना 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 अपन सब रखी। बाप रे बाप, जजमान बारे से कि जमराज ना रे बाप रे हम जान नहीं, हम ना चाहिए रे तहनी के ना चाहिए से अपन खोज लियो। कैसे हो आप लोग? हमारा वीडियो पसंद आया तो लाइक और शेयर जरूर करें, क्योंकि भाई इस वीडियो में बहुत ज़्यादा मेहनत लगा है। और यार दोस्तों में ज़रूर इसको शेयर कीजिए और सब्सक्राइब करना ना भूलें इस चैनल को। थैंक्स भाई। थैंक्स भाई।